हेलो दोस्तों, असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं राजे खनाणी शहर में। ऐं जेको सो अॻिते हीअ रोड जेको सो वञे थो तलाड़ ॾांहुं, ऐं हिते गुलाम अली हाजी सावण मातली ऐं तलाड़ ॾांहुं हीअ रोड थो वञे। तमामु बहितरीनु रोड आहे ऐं असां राजो खनाणी शहर में दाख़िल थी चुका आहियूं। हिन वक़्तु बरसातनि जी बि मौसम आहे, तंहिं करे हिते गपशप लॻी पई आहे ऐं अॻियां पाणी बि बीठल आहे। ऐं हीअ वाटर पियो अचे मोल चंद वारो, असां इहो क्रॉस कंदासीं। असां मोल चंद बिल्कुलु क्रॉस करे चुका आहियूं ऐं हीअ सिधो रस्तो जेको सो तलाड़ ॾांहुं थो वञे ऐं असां हाजी सावण खां पिया अचूं ऐं हीअ रोड जेको सो तलाड़ ॾांहुं थो वञे। ठीकु आहे, ये राजे खनाणी जो शहर आहे, पास में गपशप लॻी पई आहे। पोइ बि हिते तक़रीबन बरसाति जो पाणी तमामु जल्द सुकियो वञे, छो की रोड बिल्कुलु नओं ठहियो आहे। अॻियां थोरो घणो पाणी बीठल आहे, एतिरो पाणी कोन आहे। इहो 2-3 कलाकनि खां पोइ ख़तमु थी वेंदो। ऐं बरसातनि जो मौसम आहे ऐं शहर में रश एतिरी कोन आहे, छो ईद जो मौक़ो आहे। बाक़ी हूअं हिते रश तमामु घणी हूंदी आहे ऐं हिते जेको सो ख़ासि करे शाम जे टाइम हिन शहर में तमामु घणी रश हूंदी आहे। सुबुह जे टाइम एतिरी कोन हूंदी आहे, शाम जे टाइम तमामु घणी हिते जेको सो रश हूंदी आहे। बेहद तमामु बहितरीनु, ऐं तव्हां हिन व्लॉग्स खे इंजॉय कयो ऐं मूंखे ॾींदा इजाज़त। इंशाअल्लाह मिलंदासीं वरी मातली ऐं तलाड़ वारे रोड ते। ठीकु आहे, मूंखे ॾींदा इजाज़त। ओके, गुड बॉय, अल्लाह हाफ़िज़। ऐं वीडियो खे एंड ताईं ॾिसंदा। हीअ आहे राजो खनाणी शहर। गुड बाय।